अस्सलाम वालेकुम दोस्तों। मुझे इन यूट्यूब चैनल लेट्स नो मोर ते अचण ते तव्हांखे आउं भलीकार चवां थो। ऐं हीअ पहिरियों दफ़ो मूं दराज़ सां मोबाइल जे स्टैंड ऐं उन जे स्टिक जे लाइ ऑडर कयो, जेको मूंखे कॉल मिलियो आहे 23 अगस्त 2023 ते। अॼु इनखे अनफोल्ड करियूं था ऐं इस्तेमालु करियूं था त कीअं थो रहे। हीअ मुंहिंजो फर्ज़ंद आहे मोहम्मद बिलाल, जेको हिनखे अनफोल्ड करे रहियो आहे। ऐं हिन ते मोबाइल स्टैंड ऐं स्टिक जे लाइ जेको बि सेटअप आहे उनखे पहिरियों सम्झण जी कोशिशि करियूं था। ज़बरदस्त हाणे हीअ स्टिक जी सूरत अख़्तियार करे वियो आहे। ऐं जॾहिं असां हिनखे मोबाइल खे जॾहिं किथे रखी टेबल ते इहे इस्तेमालु कंदासीं त वरी हिनखे असां फोल्ड करे छॾींदासीं। हीअ जोकी हीअ नंढड़ी हिकिड़ी वीडियो जेका अनफोल्डिंग जे हवाले सां ठाहीसीं। उमेद त तव्हां हिनखे लाइक कंदा, शेयर कंदा ऐं ॿियनि दोस्तनि ताईं पहुचाईंदा ऐं हिनखे सब्सक्राइब करे वधि में वधि सब्सक्राइबर वधाईंदा। महिरबानी। अस्सलाम वालेकुम। हाणे हिन मोबाइल स्टिक खे असां कन्वर्ट करे छॾियो आहे मोबाइल स्टैंड में, जंहिंमें हीअ मोबाइल फिक्स करे ऐं उनखे रोटेट हेठि मथे करे उहो ॾेखारे थो अहिड़ो मोहम्मद बिलाल। उमेद त तव्हांखे वणंदो। जेकॾहिं को बि दोस्त हिन ई दराज़ वारे हिन ई आइटम खे जेकॾहिं घुराइणु चाहे थो त उहो ख़ुशी सां घुराए सघे थो, छो त हिन में तमामु घणी सहूलियत आहे, जंहिंमें स्टैंड बि आहे ऐं स्टिक बि आहे। ॿई शयूं गॾु मौजूदु आहिनि। दोस्तो, तव्हांजी महिरबानी।